मामा किदे आणि अमर नाना सुद्धा एक नंबर कार्यक्रम किदो। बढिया, बढिया तार नाना। हा, बढिया छन काई कोचो ना। खास दिकारो। आबे लोक जवान पडो। वा, वा, वा। अन पुन्हा के जको काही शब्द, कधी कधी ओर आबल मामा कोजी। वा, वा। जेरजेन जेन समजच, जिसकी बुद्धि जितनी चले, उतलाई उतलाई बतलावे। वा, वा। अब ओर बुद्धि जोडी चालरीच, काई करी? ओर करवळा वाटरीच बाप, काही करू, मरतू मरतू तरी एक कर जाऊ केरोज। हव। पण तू मरगो तो एक वेनी बेटा। वेनी, वेनी। हव नी, काई करे वाच। जेर जेन जे मानमेले मानन लेवाच। पण एक सुंदर वाक्य को और प्रमाण देता संस्कृती बोलेरच। वा। मग विषय बोलतो बोलतो संस्कृती रूप रावचू। हा। एक वात को, वो बाई सारू लढाई किदेच कोनी। हा। कोणू? राम रावण। हा, बाई सारू लढाई कोनी किदे। भगवान विष्णुर द्वारपाल येते हो। वा, वा, वा। कोणू? हा। रावण आणि कुंभकर्ण। हा, उंदूर नाम जय विजय। अरे तू कथेनी आजो मावचू लार लार, ढेर ना आंगळी पकडन चालेवाळो व्यक्ती छू। वा। अतरा काही अभ्यास छे। हा। उंदूर नाम रे जय विजय। वा, वा, वा। ओर भगवान विष्णुर द्वारपाल। वा, वा। प्रसंगानुसार आपण ब्राह्मणेर नाम केतो भारी कटाळो रो, वती एक के री के रोज। आपण सजको केवणो लागस कटाळो। पण वती एक ब्राह्मण आयो। वा। ब्राह्मण आयो मन जाय दो भाको, एक अन जाय कोनी दिने। हा। जना ब्राह्मण वटान श्राप दे नाको। दिनो, दिनो। श्राप दे नाको। हा। दोई वेन धाटे भगवान विष्णु कन। हा। प्रसंग के देन जारो जो भजन कोनी लेरो। वा। धाटे भगवाने कन, भगवान को। हा। क बा, ओटो जा ओर कन उशाप मांगो। वा, वा। धाटेच गेन उशाप मांगेन ब्राह्मण को उशाप दुचू। हा। पण तम तीन जन्मेर माई तम राक्षसेर खाण वियो कलाव। तीन जन्म वियो कलाव राक्षसेर खाण। राक्षसेर खाण वियो। वा। राम अवतारेर माई कुंभकर्ण आणि रावण वळे। वा। कृष्ण अवतारेर माई कंस। हा। आणि कोणी? कंस आणि कंसेर भाई बळे। हा। अजी एक अवतारेर माई अजी दोई जन्म लिदे। वा। ओरे सारू ओंदूर लढाई होत हुई। हा। आणि दुसर वात, सीता गी केन आपण कु केतो आहे। एक जागे आनंद रामायण सीता गीच कोनी केरीच। वा, वा, वा। वो तो खूपच रामायण वाचोच, मात्री भली वाचो होती। हा, वा। आनंद रामायण गीच कोनी केरीच। वा। प्रसंगेनुसार वो रावणेरे लंकारे माई बिभीषणेन राज देरे बाद सुद्धा। हा। एक अजेक रावण जन्मतो। वा। अब वो प्रसंग कोनी कुम। हा। नानार केळो संस्कृतीर ऊपर बोला, पण संस्कृतीर ऊपर बोलेर बाद। हा। संस्कृती केवचू आणि वो संस्कृतीर माहिती अब आपण वात आपणे संस्कृती कत लावी बा। वा, वा, वा। आपण संस्कृती कत लावी। कत लावी। वा। आणि आपण संस्कृतीर एक बाई किन वो संस्कृतीर बाई अबू वात काई चुकून देखा आपण बंजारा संस्कृती। काई की? जे नानार केळो तो आपण, आपण देखा। वा। पण ऊच संस्कृती केरोज, पण ऊ वात आपण लाभच कत नाना कंती आज मन लाभी छे। वा। ओर कंती लाभच केरोज केरोज भेना म। हा वा। डोकरी किती। काई? होळी रम तू ग बाबो बाजूबंद रसिया हो। होळी रम तू रे। होळी रम तू ग बाबो बाजूबंद रसिया हो। होळी रम तू रे। वा, वा, वा। होळी रम तू ग मागो बाजूबंद रसिया, होळी रम तू रे। हीरा मोतीरो माशो बासोनेरो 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 रे। घर जाऊ तो मारी सासू भांडिये रे। घर जाऊ तो मारी सासू भांडिये रे। घर जाऊ तो मारी सासू भांडिये रे। वा भाई वा। घर जाऊ तो मारी सासू भांडिये रे। मारो आणो जाणो कर दिये बंद रसिया ओ होळी रम तू रे। होळी रम तू ग मागो बाजूबंद रसिया, होळी रम तू रे। हो, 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 हो। मनुवादीर वात छेनी, हो। ब्राह्मणेर वात छेनी, की आपण गोरमाटी डोकरी बोली जको वात छ। खरे गोरमाटीर वात। बंजारा संस्कृतीर वात। वात छ। हो। अन गोरमाटीर वात छ, डोकरी की होळी रम तू ग मागो बाजूबंद रसिया। होळी रम तू रे। होळी रम तू रे। वा, वा, वा। हीरा मोतीरो शोभा सोनेरो रे। हव। घर जाऊं तो मारी सासू भांडी। सासू भांडिये रे। वा, वा, वा। पण मारो आणो जाणो कर दिये बंद, रसिया होळी रमतू रे। वा, वा, वा। पण ऊ रसिया कुण? हा। अन बाजूबंद कुण? कुणसो रे बाजूबंद? रसिया कुण? हा। बाजूबंद कुण? नाना जनाती केरो तो अतरीक वात मालम छे, कशेन भगवा। हा। कशेन भजन कररे छो। वा। अब देखा बा तारा ये ढूंढन लेला नी, आज मळतोई जाय आपणे सामने। हा, मारे एक आदत आस। हा। जत मळरो बी। हा, वो खोजेर प्रयत्न। लेर, लेर। मग आजी शिकाय पुरता हुयेच कोनती, शिकेलारच लागो छु। हा। पण ओरे माईती, वा, काई न का वेनी। हा। पण एक नानकी आदत छ, खिचवून पूछे सारू कसो काई न काई प्रयत्न करू छु। मन न मालम ये तो पूछन लू छु। हा। न आई नाना तो पच मच के जाऊ। हा नी। जर वेळ दुमार जरी आई तो। आगड्या पूछन देख। आगड्या पूछरो छु। हा, पण वो जागेर ऊपर डोकरी की काई? काई? निंदा करी मारी बदनामी विये रे। निंदा करी मारी डबल। बदनामी विये रे। निंदा करी मारी बदनामी विये रे। मारो रमतीरो, मारो रमतीरो टूट जाए छंद रसिया। होळी रमतू रे। हा, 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 हा। होळी रमतू रे, मागो बाजूबंद रसिया, होळी रमतू रे। ए, श्याम सलोना म तो घरा कोनी जाऊ रे। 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 जतेल गुलाब कोनी बाजूबंद रसिया। होळी रमतू रे। होळी रमतू रे, मागो बाजूबंद रसिया, होळी रमतू रे। हो, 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 हो। डोकरी की महाराज, की काई? काई? प्रभु, हो, जे जागेरे ऊपर, वा, निंदा करिये मारी बदनामी विये। विये रे। लोक निंदाई करेवाळ छ। हव। माऊली तुकाराम महाराज एक प्रमाण छ, कोणी निंदो, हा, कोणी वंदो। वा। आम्हा, हा, सविताचा धंदो। धंदा। वा। निंदा करिये मारी बदनामी विये रे। वा, वा। घर जाऊं तो मारी सासू भांडी। मारो रमतीरो तुट जाय छंद रसिया, होळी रमतू रे। वा, वा, वा। अतरातीच कोनी महाराज, आजी श्याम सलोना म घर कोनी जाऊ रे। हव। श्याम सलोना म तो घर कोनी जाऊ रे। वा। जतेल गुलाब कोनी बाजूबंद रसिया, होळी रमतू रे। वा, वा, वा। कुणसो बाजूबंद छ, हा, आणि कुणसो उ रसिया छ महाराज। वा, वा। अतरातीच कोनी। हा। काई केळू रे मारो पती आलाडिये रे। काई केळू रे मारो पती आलाडिये रे। काई केळू रे मारो पती आलाडिये रे। मन कर दिये घरे माई बंद रसिया, होळी रमतू रे। होळी रमतू रे, मागो बाजूबंद रसिया, होळी रमतू रे। हो, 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 हो। प्रभु, काई केणू, हा, काई केणू, म जे ये जागेर ऊपर तमाम छा। वा, वा। मग प्रसंग का लिदो तो रामायणेरो? हव। नानार केणेरोच आपण, हा, मनुवादी लोकूर सांभळताणी, वा, कधीतरी बोलरे छा। हा। पण जर मनुवादी लोकूर आपण न सांभळेर, वा, तो तांडेरे माई केवळ ती केवळ। हा। जत गोरमाटीर तांड छ नी, वा, वो तांडेरे माई महाराज ई मंदिर न रेन चाये म्हणून ही, हा, मारो यूट्यूबेर ऊपर प्रसंग छ। वा, वा, वा। का? हा। आपण न जर मानते विया, हा, तो ई मंदिर न रेन चाये। हव। केवळ न बांधते विये तो खाली ती झेंडाच रकाडो भगवानी धोळो। वा। तो येन पण आपण कधीतरी बा हम मानरे कोनी ई वात ठेरागी। हव। पण आपण बहुजन समाजेर माईती नानार केणो होय, आपण बहुजन समाजेर माईती, वा, बहुजन आघाडी सर्व हवाल मामा सुंदर एक प्रमाण दिनो। हा। जत छत्रपती शिवाजी महाराज मरेरे बाद, वा, मरेरे बाद सुद्धा असो वैरी, हा, पुन्हा कत मळिये, वा, येर सारू दुश्मन मनक्या अट्टाहास करच। हा। पण आपण हिंदू धर्मेर संस्कृतीम छाक छे ई कोमन। वा, वा। हिंदू धर्मेर संस्कृतीरे माई, हा, तमाम ये देवेन महाना छा। हा। आन एक तो सोचन जर लिदे, वा, भाटाम सुद्धा देव छ। देव छ। अब वरच वात वन कुम। हा। तमाम शेन मालम। हा। काल आपणे फुलाजी नानारे तांडेरे कन। हाव। दोई तांडेर वच। वच। 9 किलो सोनेर मूर्ती निकळी, म देखेन गो कोनती, तू दिटो छी कोनी? म देखेन आयो छूनी। 9 किलो सोनेर देवी छ। देवीर मूर्ती निकळीच के। हाव। पण अब वो सोनो छेनी भा। हा। पिसा तरी धन छेनी। वेचन। वन पारडेन कोईतरी। वेच लेवणो। धात जायर। हा। किंवा वठाले जायर। देवच का मान रे वन। वो एक भाटा सरीको वीटच गोल निकळो तो कोई न कोई। हा। पारडे जायवाळ। वा, वा, वा। पण वो मूर्ती निकळी जेर सारू मनक्यान। हा। डर छ महाराज। पोलिसेवाळ रक्षणेन छ। कोण पोलिसेवाळ संरक्षणेन छ। हव। पण देवेर ऊपर महाराज जे केणो छ, हा। म काई ओर अपोजिटेम छेई, म काई असे समाजेर अपोजिटेम छेई। कोनी, जर कोनी। ते लोक आपल्यान वच होता होता, करता करता काई बाई आपण देवेर भक्ती करते करते जर गे, वा। तो आपणो श्रद्धा आणि विश्वास कतीतरी बेसिये। हा। देव जगद्गुरु सेवा भाया, हा। सेवा भाया विश्वास किदो, वा। विश्वास किदो करन धर्मी सातेरे भंडारेर माई गो। हा। बालाजीरो भक्त धर्मी सात। वा। और भंडारेर माई गो। गो, गो। अब नानार केणो रोज पोतीम केरेच करन तम केरेच हो, तमार काई दोष छे। हा। अब वो पोतीच न लखे हो तो आपणे सेवा भायार वळख वेती काई? काई वळख रे? सेवा भायान तम हम कोई दिठे काई? कोनी। आपण रामराव महाराजान दिठे। हा। पण सेवा भायान कोनी कोई दिठे कोनी। हा, पण एक प्रसंग र धर्मी सातेरे भंडारेरे माई सेवा भाया सोबतेर गोरमाटी माचळी पकडन लेगे। वा, वा। सेवा भाया सोबतेर गोरमाटी माचळी पकडन लेगे। वा। माचळी पकडन लेगे वो भंडारेर माई। हा। फेक दिने। वा। पण सेवा भाया वो माचळी रे दिनो काई? कोनी। काटा फेकेर बाद माचळी कोनी रे दिनो महाराज। हा। धर्मी सातेर माळ पाणीर माई गमा गीती। हा। बालाजीरो भक्त धर्मी सात छ। हा। माळ धुंडन लायरे सारू साधू पाणीर माई जातानी माळ धुंडन लान दच। वा। पण अंतरी निर्मळ, वाचाचे रसाळ, गळा माळा असो किंवा नसो। रसो। हा। काही बोल। वा। भांडता हरी, खांडता हरी, जेवता हरी, उठता हरी, बसता हरी। हरी। हा। बोल, भांडतू वळा सुद्धा मिठास पडेती भांड, लोक आपोआप सांभळच। सांभळच। भांडतू वळा सुद्धा, हा। मिठास पडेती भांड लोक सांभळच। सांभळच। एक नानक्या सो छोरा छ, वा। लो छोरान केरो। अभी बरेचसे लोक केमेलेच, म सहज केरो छू। वा। ए बेटा, हा। मन उठे कोनी जारो रे, वा। तार बापे सरीको छू। हा। एक गिलास पाणी घाल द। लान घाल द। वा। उ छोरा पटडकेशी जायन एक गिलास पाणी लान घाल दिये। हा। ए बेटा, हा। ओतेन जारो छी, हा। म तारे याडीर धणी सरीको छू, मन पाणी घाल। हा। घालिये काई सरीती महाराज? आकुळ पळेती बोलेती, दी मेले सोय रेनी। हा। पण जेने करता समाजेर माई प्रेमेती जर बोलते बोलते जाया, हा। समाज जरूर आपण वाते सांभळच। वा। जनारो प्रसंग थोडा लंबा ताणी म कार्यक्रम थांबेवाळो छू। हा। जे रामायणेरो प्रसंग म आयो छू, हनुमंतरायारे कळशेरे पै आजेरो प्रसंग। हा, बर। हनुमंतरायार कळशेरे पै आयो छू, ही प्रसंग कहा लेरो छू, वा। वो प्रसंगेरे माई, हबाल हमारे शेषरावजी मामा आध्यात्मिकेर माई तम हमेन भक्कम वाते को। हा, बर। आध्यात्मिकेर माई भक्कम वाते को। वा। अन आध्यात्मिक ज्ञान सेन समझेनी बा। हा, बर। सासी जाबे बेठी जे बाई मनक्यान पूछो तो पद्मासन केन कच? हा। कळेनी। येदुन को बेना तो। हा। पद्मासन केन कच? वा, वा। कुणस नाडी खिचे तो काई वच? हा। इंगळा केन कच, पिंगळा केन कच? हमेन काई मालम छे। परभाती उठन चार बाटी नाकलेन खेतेन जायच बेटा, काई दिवा ते बोल केन केवाळी सो। वा, वा। पण येदुन इडा पिंगळा सुषुम्ना ही कळच काई? हा, पण आध्यात्मिक ज्ञान एकांतीच छ, लोकांतीच छ महाराज। वा। एकांतीच छ, हा। लोकांतीच छ। वा। म कोनी केरो। वा। आध्यात्मिक ज्ञान कच कोण एकांतीच छ। हो। आणि एकांतीर माई आज भी देखो तम बरेचसे लोक, हा। प्रभाती उठतानी ईश्वर सिंग बापू सरीक साधू संत, वा, वा। 4 वाजता, प्रहार कतरा छ? अष्ट प्रहार छ। हा। अष्ट प्रहारेपैकी कुणसे प्रहारेर माई आध्यात्मिक ज्ञानेर चिंतन करतो आहोत? वा, वा। म काई अतरा पोहोचो होय मनक्या छेई। हा। अष्ट प्रहारेपैकी कुणसे प्रहारेरे माई आध्यात्मिक ज्ञानेर भक्ती करतो आवच, हा। जना आध्यात्मिक ज्ञान अवगत वच। वा, वा, वा। जना, हा। एक भजन र, हा। मारो कोनी, माऊली मदनजी महाराज जिंतुरेवाळो लखमेलो छ। हा। हा, सुंदर भजन लखमेलो छ। वा। याडी आंग बेटी जलम आई रे। याडी आंग बेटी जलम आई रे। याडी बेटी दोई वेन आवगी वायान। कुण याडी कुण बेटी कर लीजो ध्यान। वो तो एके लारी एक दोई गीत गाई रे। ए याडी आंग बेटी जलम आई रे। ये आध्यात्मिक। अन आध्यात्मिक चिंतन अब याडी आंग बेटी जलम आई रे। वा। दोही रे वायारी तयारी हुई रे। अब कुणसो मनक्यान रीस कोनी आवा बेना, एका याडीन के आपण। हाव। याडी आंगाडी की बेटी आंगाडी? याडी आंगाडी। अन आता संत पुरावा देरो याडी आंग बेटी जलम आई। जलम आई रे। हाव। अन दोही रे वायारी तयारी हुई रे। तयारी हुई रे। वा। कुण याडी कुण बेटी कर लीजो ध्यान। वा, वा। कुण याडी कुण बेटी कर लीजो ध्यान। हा। याडी बेटी दोही वेन आवगी वायान। वा, वा। वो एकेलार एक दोई गीत गाई गे। शाबास। याडी बेटी, हा। एकेलार एक दोई गीत गाई रे, वा। दोही रे वायारी तयारी हुई रे। प्रसंगानुसार किती काई महाराज। वा। याडी बेटी सहज भेली स्वर्गेर परी। याड लार लार, लार लार याडी जना आंग आंग छोरी। वो तो वेतडून देख दोई दंग हुई रे। याडी आंग बेटी जना। वा काका वा। याडी बेटी सज मेली स्वर्गेर परी। वा, वा। लार लार याडी जना आंगांग छोरी। छोरी। पण वो वेतडून देखन दोई दंग हुई रे। शाबास। दोई रे वायारी तयारी हुई। तयारी हुई रे। वा। याडी लारच। हाव। अन बेटी आंगच। आंगच। हा। अन आंग वेतडू मंडपेम सजन बेटोच महाराज। वा। वेतडू सजन बेटोच। हा। याडी बेटी दोई वेतडून देखन दंग वेगीच। हा। पण वेतडूर वायार माई वेतडू कसो रहू? हा। वेतडू कसो र? कसो र? बापे आंग बेटा आयो जलमेल बाळ। ए बापे रे वाया मा बेटा कीधो रे सवळा। हा, हा, हा। ऊ तो छोरा नाच वराडे मा घाई घाई रे, दोई रे वाया रे, तयारी होय रे। याडी आंग बेटी जना नाही रे, दोई रे वाया रे, तयारी होय रे। एक अभिमान वाटच राम काका। मन वाटच येत सासी डोकरा काई न काई देवच, मा आतेर भजनेन जनाई आयचु। वा। येच उल्हासेम भजन होच, काईच काई न, वो डोकरार देण चात। वा। राष्ट्रसंत ईश्वरसिंगजी बापूर देणच, शिवचरण बापूर देणच। हा। आता भजन कदो एक बार मारो बिगडोच भा। कना? जे वेळेन धनु सोबत बलाय जना। हाव। नी तो लाराई फुलाजी नाना हम कतरी आता रावाटत तेरवीर ऊपर। वा। सार रात वन हसाडे हसाडे मजो असो हुलासेम कार्यक्रम वेगो। हा। प्रसंगानुसार कार्यक्रम वे जावच। वा। पण बापे आंग बेटा आयो जलमेन बाळ। हा। बापे रे वायाम बेटा किदो रे सवळा। शाबास। छोरा नाचो वराडेम घाई घाई। हा। बापेर वायाचन बेटा जलम मेलोच। वा, वा। पण बेटा बापेर वायाम मंडप घालरो हाण। हाव। बापेर वायामा मंडप घालरो। हाव। आणि बापेर वराडेम छोरा नाचरो कस। वा, वा, वा। उ वेतडू कसो विये। हाव। उ नरवेली कुणस विये। कुणस विये। उ छोरा कुणस विये। वा। पण वेतडूर गत कसर महाराज। हा। वेतडूर गत कसर। हा। वेतडू समोरो वन हात पग छेनी। लुंड मुंड पडो सारी जग देखरो नी। हा, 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 बोला। संतेरी महिमा अपार छनी रे। याडी आंग बेटी जनम आई हो। वेतडू लंडमुंडच महाराज। हा। वेतडून हात छेई, पग छेई। वा। आणि असे वेतडून देखन याडी बेटी दोई दंग वेरीच। दंग वेगी, दंग। लुंडमुंड मनख्यान देखन दंग वचू, मनख्या कसे गोस। हव। लार संतेर प्रमाणच म कोनी केरो, मारे गुरुवर्य रूपसिंगजी बापू एक भजन बोलगो तो। हा। गगन मेलेर माई अमृत कुवो भरो, हा। बिना पगेरो माटी ऊपर चढन जारो, वा। भर भर अमृत पिरो रे। पिरो रे। छेनी भूमिका वत बांधो मकान, वा। वाना वानार ओम भरो सामान, शाबास। वन देखताणी आंधळो खुश वेरो। हव। वन देखन आंधळो खुश वेरो। वा। आबाला मारे मामा सुंदर असे प्रमाणे माई को आखी मीच मेलो तो मग पट, हा। आणि एकाएकी हुयो प्रगट। हुयो प्रगट। वा, वा। संतेर प्रमाणच महाराज। हा। मग ओर सर्व विषय रामायणेरो कोनी लिधो तो, वा। का सेहेरे ध्यानी मनी बेसी चाय, हव। आणि आपणे हनुमंतरायर पूजा नित्य नेम मनक्या करी चाय, तो आजेर शब्द वंदून कळी चाय। वा, वा। प्रसंगेनुसार, वा। जे जागेर ऊपर राम प्रभु निंद कोणती आरी, हव। हनुमंतरायाच्या वडीन पोरो घालरोच, वा। आणि राम प्रभुन कुण कोनी सोय देरो। हव। राम प्रभुन कुण कोनी सोय कुण कोनी सोय देरो। वा। जे वेळेरो प्रसंग जर दिटे महाराज, हा। तो गत कशी वेगी? हा। सीता माता बोलाच वीरेने, निंद कोनी आरीच पतीन रे। सीता माता बोली देवरे रे, निंद कोनी आरी। सीता मैया बोल देवरे रे। याडी वेती अशोक वने माई। राम प्रभु रणांगेरे माई। कु सांभळो मारो लक्ष्मण, निंद कोनी आरी पती। बोल देव रे। अब मन वाटच बा, कमी से कमी 17 रामायण वाचो के पर्यंत अब मन रामायण नाम कोनी केतो आव। अब मालम छेनी। मन लाभी जको भावार्थ रामायण महाराज, सच सच के दूचू। हवनी। भावार्थ रामायण रे माई जे वेळेन हनुमंतराया कन आन दिटो भगवान सोरो कोनी। अन सीता माता सपने मा लक्ष्मणेन वठाडरीच, मालक का कोनी सोरो? हव। मालक का कोनी सोरो? लक्ष्मणजीर नींद जागी। हनुमंतराया पूछच, प्रभु तू का कोनी सोरो? जना हनुमंतरायान राम प्रभु को, हनुमंता, म सो जाऊं केरो छू रे। घणी घणी आंकी मीचरो छू। हा, पण सोय देरो कोई तरी सोय कोनी देरो। वा, वा। कोई तरी सोय कोनी देरो। जे वेळेन हनुमंतराया महाराज हातेर माई गदा लेताणी, हा, अन फरो चारी वडी। वा, वा। चारी वडी फरो, प्रसंगानुसार फरतू फरतू गतास हुई। वा। गतास हुई। जे जागेरे ऊपर हनुमंतराया फरो दन, मासेर गोळा लागो पगेन। वटा ताळी लीधो कानेरे कने, ओ दने। वटा ताळी लीधो कानेरे कने। वटा लीधो मासेरे गोळान, काने कन ले जान सांभळो न। अरे वा। राम राम भजरो तो मासेर गोळा ओ दन, प्रभु कन लेगो पकडन। ई कोनी सोय देरो हरी तोने। ई कोनी सोय देरो देव तोने। जे भगवान रामेरे सैन्यार माई झंडा पकडतो तो, वो वानर महाराज, वोन विभीषण पकडताणी पिचकाळी मारन बोटी बोटी करनाको। वा, वा। अन वोर एक मासेरो गोळा ओत पडो रो तो। अन वो मासेरो गोळा राम राम, राम राम, राम राम धवनी भज। हनुमंतराया मासेर गोळान वटायो, पगेर लागते बरोबर लोक पगेर ऊपर लोई लागो, दुःख वाटे लागो, काने कन लेगो तो राम राम भजरोच। ले जाताणी राम प्रभु कन मेलो, प्रभु, ई तोन सोय कोनी देरो। वा, वा। ई तोन सोय कोनी देरो। अरे ई कुण छ? ई आपणो झंडा पकडेवाळो सैन्य छ। वा, वा। झंडा पकडेवाळो सैन्य छ केते बरोबर महाराज राम प्रभु काई कीधो? विभीषणेन बलायो कन, रावणेन मारताणी राज देवाळो छू तोन। मत भूल रे मारे बाळेने। मत भूल रे मारे। वर्षेन वर्ष श्राद्ध करीस येर भेन, कीधो तो पाणी पडत तार लंकार ऊपर करन। विभीषण वात लीधो मानने। विभीषण वात लीधो मानने। भगवान राम प्रभु असो वचन मांगो विभीषण, विभीषणा, म रावणेन मारेच वाळो छू, तार हातेर माई राज्य देच वाळो छू, पण राज्य करे रे, राज कर, पण मारो ये जी सैन्य माईती एक मारो वीर मरगो छ, आणि ये वीरेर वर्ष श्राद्ध पुण्यतिथी येर भुलेस मत। जर भूल जाईस, तो तारे श्रीलंकार ऊपर पाणी कोनी पड, कोनी पड पाणी। लंकार ऊपर पाणी कोनी पड। वा, वा। विभीषण कही दन हानु करतो करतो आयो महाराज। प्रसंगेनुसार कुंभकर्णेरो छोरा हुयो। वा, वा। प्रसंगेनुसार कुंभकर्णेरो छोरा रे, वो छोरा जलमो तो कसो? चैत्र मास अवसरे दने छोरा जलमो कुंभकर्ण। चैत्र मास अवसरे दने। शतमुखी रावण रे ना। सतारो तो विभीषणेना। कुण किये मारे प्रभुने। चैत्र मास अवसरे। हनुमंतरायेरी स्तुती कत वच, ई प्रसंग छ महाराज। येरी स्तुती कत वच। जना हमारे मामा के, जत रामेरी स्तुती वोत हनुमंतराया खुश। वा, अन वा। रामेरी स्तुतीरे सारू हनुमंतराया ऊच वोर मुंडेती नाना को दास्य भक्ती कीधो। काई कीधो? वा। दास्य भक्ती कीधो। हा। पण दास्य भक्ती कीधो कत, ई प्रसंग छ महाराज। हा। जे वेळेर ऊपर चैत्र मास आवसेरे दन, हा। छोरा जलमो कुंभकर्णेन, वा, वा, वा। जेर नाम शतमुखी रावण, हा। अन एक दन ऊ, हा। जेन बिभीषण केरेचा, वा। बिभीषणेन सतायलार लागो महाराज। वा, वा, वा। बिभीषणेन दबायलार लागो। हा। बिभीषण के लागो, मार प्रभु रामेन कुण खिये? हा, बा। वो रावणेन तो मारगो के लागो। वा। पण येन कुण मारिये? हा। पण शतमुखी रावण आसो कोनी र, रावणे सरीको कोनी र। हा। कसो र महाराज? हा। भक्ती कीधो तो जना देवीरी। काई वर मागलीदो वेरी। नर मारणु कोनी रे मने। चैत्र मास आवसेरे दने। मनक्यार हातेती म कसोच न मरी चाय। हा। भक्ती कीधो देवीर। वा, वा। रावण भक्ती केर कीधो? हा, देवी। महादेवेर। महादेवेर प्रिय भक्त कतरा? हा। तीन महाराज। पेलो, हा। जन परशुराम महाराज। वा, वा। दुसरो, हा, रावण। रावण। हा। अन तिसरो, जनक। सीतारो बाप, जनक। राजा जनक। वा, वा। महादेवेर प्रिय भक्त तीन, हा, वा। पण महादेवेर भक्ती रावण कीधो तो, वा, वा। कारण राम प्रभुर हातेती बिभीषण मोत के दिनो मरगो। हा, पण जेन शतमुखी रावण केरेचा, वा, वा। ई देवीर भक्ती कीधो, हा, वा। देवीर भक्ती करन को मन राक्षस न मारी चाय, हा, वा। मन मनख्या न मारी चाय, वा, वा। पण मग केतीच न मरी चाय, हा, वा। पण केती मरेची, वा। येर वर देरे सारू देवी काई कीधी महाराज? हा। तो एक दन म अवतार लियू, वा। तो मारे हातेती मरणु भाग्य छ, वा। मरणु भाग्य छ, पण, हा। प्रसंगेनुसार आसो वेळ मांगो। वा। दन जर निकळायो तो म मरेवाळो छे। वा, वा, वा। दन जर निकळायो, म मरेवाळो। म मरेवाळो छे। वा। पण मारेर जर विये, हा। दन माई भार चाय। वा। आणि ई मोत कस मांगो महाराज? हा। जेन प्रल्हादेरो बाप हिरण्यकश्यप केरेचा। वा। वस मोत चैत्र मास आवसेर दन जलमो जको छोरा जेर नाम शतमुखी रावण। हा। आस मोत मांगो, वा। तर हनुमंतराया कार्य काई कीधो? पटपट केता चलो जाऊचू, वेळ थोडीच, वेळ मार वेच गीच। वा। पण प्रसंगानुसार, हा। आसो वेळ आई, हा। जना ऊ सतारो अन बिभीषण पत्र लकन राम प्रभुन वाट लगायो। वा। राम प्रभु सैन्य लेताणी गो महाराज। हा। सैन्य सोबत लेताणी गो, वा। जे वेळेन बिभीषण करुणा करन कच। हा। कत बेटो रे देवराया। तारे नामेरी मारू तुकारी। कत बेटो जी मारो गिरधारी। या बया दो रे। प्रभु रामेन आठवण हाकगी महाराज। देवेन जर केरी हाकगी, जर करुणा गी, हा। जेन सोयराबाई केरेचा। वा, वा। सोयराबाई, हा। देवेन करुणाती हाकारी। वा, वा, वा। सोयराबाई रे सारू देव माटी रूप लेन कई बार आयो। आयो, आयो। कई बार आयो, पण, हा। कवाड, हा। काढी कोनी। वा। जे वेळेन बाईरोज रूप लेताणी आयो। वा, वा, वा। सुवाडो करे सारू। हा। बाईरोज रूप लेन आयो। आयो, आयो। वो वेळेन कवाड काढी। काढी महाराज। वा, वा। सोयराबाईरो सुवाडो करतो आवचोन। हा। जत सकू सारू सकू बणतो आवच। आवा, आवा। एक प्रसंग जर कोनी म। हा। अब यत घणो मोटो डीप शब्द चलो जाव। हा। बादेम केवळ वेगो आताणी, वा। आसेच जको का बजरे तो कच। पण प्रसंग खरोच महाराज। वा, वा। प्रसंग खरोच। हा। जत, हा। सकू केरेचा, वा, वा। सकू दिंडीर माई छ। हा, वा। अन देव, हा, वा, सकूर घर सकू बण मेलोच। हा, वा। दिंडी माई सकू गर्भवती बणन आई। वा, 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 वा। प्रसंग काही देखन लेला। हा, वा। प्रसंग देव भक्तांचा कैवारी, हा। येऊनिया तारी, हा, वेळोवेळी। वेळोवेळी। वा। प्रसंगानुसार तारच। हा, वा। कारण प्रभु राम प्रभु, हा। सारी सैना लेताणी आयो। वा। पण येत आये रे बाद देवेन कळो, हा। की मनक्यार हातेती मरेज वाळो छे। वा, वा। पण सारी रात चलगी महाराज। वा। प्रभातीर 3-4 वाजेर वेळ वेरीच। हा। मरेवाळो छ। हा, बाईर हातेती। बाईर हातेती। वा, आणि वा। मारे सारू कुण लागच? हा। सीता माता जानकी लागच। वा, वा, वा। आणि ऊ अयोध्याम रेगीच। हा, आणि ये शतमुखी रावणेन मारेन आयच, लाये सारू वेळ लागच। वा, वा, वा। लाये सारू वेळ लागच। पण, हा। प्रसंगेर ऊपर देवेन आठवण आय, अब कोई बचाई नी। वा। अब कोई बचाई नी। हा, जेन दास्य भक्ती कीदो केरेचा, हा। जेन प्रभु हाकारो, हाक मारो रे हनुमंतेन, खूप वेळा बचायोची हमेन। वा, वा। ई वेळ सुद्धा लेजो नी बारे। सुद्धा लेजोनी बाले। वा काका। जना हनुमंतराय आयो कन, प्रभु वेळे वेळे मानो छू तार वातेन। अरे वा। जाणू लागो तोन अयोध्यान, दन निकळेनी जेर आंग लाणू लागो सीता जानकीन। वा, वा, वा। वो महाराज रे रावण रे। वो महाराज रे रावण रे। देवेरो देव जर विये तो महाराज भक्त छ, संत छ। वा, वा। वेळेर ऊपर सीता जानकीन लायो। अतराज जर न विये तो चंडिका देवीरे मंदिरेरे माई जेर नाम अहिरावण मै अहिरावण मैरावण। वा, वा। जे जागेर ऊपर देवी बणन जातू आवच। हा। देवी बणन जातू आवच। वा। पण ओन दास्य भक्ती केरेचा म्हणजे ओर कार्य बी देखणू लागेनी। हवनी। जेर सवार प्रभाती कळस। हा। जेर सवार प्रभाती कळस। वा। सेती मोठ जर वात दिटे, अब आपण केदाचा बा बामण। हा। लखना के आपण केरेचा। वा। पण बामण लखे जेर पेक्षा। हा। बामण लखे जेर पेक्षा। वा। तम सवार प्रभाती। हा। वाटेर ऊपर जावतू जावतू एक मनक्या एक भाटा मेल दो। मेलो। एक मनक्या भाटा, भाटा मेल दो, तांडेरोज मनक्या। हा। आणि वो भाटारे ऊपर तम जसे शेंदूर को, कुकू को काहीतरी फेक देन, वा, चले जाओ। हा। अतरा हिंदू धर्मेर संस्कृती देवेन मानच, वो कोई बामण ना आवता। वा। कोई बामण ना आवता, हा। लोकोन धोकते धोकते चले जावत। ओर एक वात खर छ, स्टडी करो, अभ्यास करो, हा। नोकरीन लागो। वा। काल परमेर सारी महाराष्ट्रेर माई गाजीगुजी वात छ, धनगरेरो कुंडा ब्रिदेव नामेती। हा। ब्रिदेव नामेती कुंडा धनगरेरो जेर IPS बणोच महाराज। बणो, बणो। IPS बणोच। हवा। आणि हमारे आदिलाबाद जिल्हारे माई एक गोरमाटीरो छोरा कलेक्टर बणोच कालेन। हा। एक 15-20 दनेर आंग। वा। एक छोरा कलेक्टर बणोच। कना बणोच? हा। स्टडी वस करू लागच। वा, वा। Study of the follow. Study follow करते करते जर गे स्टडी जर किदे, वा। जना नोकरी लागच। गोरली चरायो, गोरली याडी बापेर सोबत सात दिनो रात्र दन आखीर माई तेल घालतानी अभ्यास किदो। हा। उ नोकरीन लागोच। लागो, लागो। आपण मेला जको छच्या पर बिरबारेम बेसे तो नोकरीन लागिये काई साहेब? लागिये। लागेनी। हा। शेर नसीबेम जर नोकरी रिव। वा। शेर नसीबेम। नोकरी रिव। युट्यूबेर ऊपर वात जारी छ, हमार तांडेर माईती एक काका छ। जेन, हा। आपण दिलीप काका। वा। ओन, हा। तम कोणसी पुस्तक हातेर माई लेतानी बेस जाओ, ओतरा दूर काका। वा, वा। आणि ओन तम क्वेश्चन घालो। हा। उ प्रत्येक वातेर उत्तर दच, प्रत्येक वातेर। हा, वा। कुठ कुठन नॉलेज भरोस, कुठ कुठन। वा। पण आज काही ओर लारेर छच्या परून ओर तीन भाई लारेर नानक्या ओन छच्या पर बालबच्चा वेगे, नोकरीर तलाशेर माई छ। हा। अतरा नॉलेज वाळो मनक्या MBBS 3 मार्के चलगोच। हा। वो मनक्यार नसीबेम नोकरी छे, आजी स्टडी करेप छ। हा। नसीबेर माई छे, हा। वजी स्टडी करेप छ। वा। अरे, everything is the last, character is the last, all people not is the mental. वा। प्रत्येक वात हे मनक्यान कळच, प्रत्येक मनक्यान अभ्यासेर स्टडी छ। हा। पण तरी मनक्यान नोकरी केरी नसीबेम जर विये, हा। तो 10वी पर्या काही लोक पोलीस बण मेले छ। बणगे, बणगे। आणि काही काही लोक, हा। अतरा शिकेर बाद सुद्धा वजी नोकरीर पत्तो छेई महाराज। हा। कहा क जेन कर्मगती लागच, हा। जेन केतरी तरी साथ लागच। वा, वा। देवेर जर साथ मिळगी तो तम हमेन आपोआप देव आंग ले जावच। हबाल मामा को, हा। लोकुर बिल्डिंगेन देखतानी जनार टेमेर माई को शेषराव मामा। वा। बिल्डिंगेन देखन, हा। कोण आजी भगवान आंग ले जो, आणि ओरे कनती मन कधीतरी थोडाफार मळन मन आंग ले जो केदा। वा। जरूर आपणेन आंग ले जावच। ले जावच, और काही बे, हा। ओन लाभगोच कतो तुई जान धुंड लागतो कत लाभे वाळो। थोडाही लाभे वाळो। धुंडे सारू काहीतरी, हा। जेर कन दिव्य दृष्टी लागच, वा। आखीर माई तेल घालन स्टडी कर्या जना लाभच। कारण अतरा बोलतानी 3 वाजता आवगे राम काका, श्री काका, दोई वेतानी तम 3 वाजे लगू कार्यक्रम टकाय आणि आतच कार्यक्रमेन तम थांब्यो, नी तो नानान बोलान थांब्यो, ही म असा अपेक्षा करूचू। कार्यक्रमेन पूर्ण विराम दूचू। अरे, अरे, सेवा सामी। अरे, अरे, सेवा सामी। तून हमारी रे राम रामी। तून हमारी रे राम रामी। तारे गुरु रे पड जोखामी। तारे गुरु रे पड जोखामी। दयाळू तोन आणू लागो रे। सेवा भाऊ। वा। वीराळू तोन आणू लागो रे आए। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।